मटियारी में गुज़िरियल ॾींहुं पीर मौला बख़्श कॉलोनी हाला जे रहवासी मसमात परवीन कुंभर ज़ाल सॼण कुंभर पंहिंजी भेण मसमात सकीना कुंभर ज़ाल ख़ुदा बख़्श कुंभर सां गॾिजी प्रेस क्लब हाला ते पंहिंजे भेणवे ऐं रिटायर्ड पुलिस अहलकार ख़ुदा बख़्श कुंभर जे मुबैना ज़ियादतियुनि ख़िलाफ़ एहतिजाज कंदे चयो त ख़ुदा बख़्श कुंभर जेको मुंहिंजो भेणवियो आहे ऐं रिटायर्ड पुलिस अहलकार आहे हुन जीअण जंजाल करे छॾियो आहे। मसमात परवीन कुंभर ॿुधायो त असां कुझु वक़्तु अॻु ख़ुदा बख़्श कुंभर खां ₹9.5 लख में प्लाट ख़रीद कयो हो, जंहिंजी रक़म बर वक़्तु अदा करे छॾी हुई, पर प्लाट जो कब्ज़ो ख़ुदा बख़्श अञा ताईं असांखे नाहे ॾिनो। ख़ुदा बख़्श कुंभर असांजे प्लाट जा ॾिनल पैसा बि हड़प करे वियो आहे, प्लाट जो कब्ज़ो बि न ॾेई रहियो आहे। हुन चयो त प्लाट जो कब्ज़ो न ॾियण जूं शिकायतूं इलाइक़े जे मुअज़्ज़िज़नि खे ॾियण तां पुलिस अहलकार ख़ुदा बख़्श कुंभर असांजे मथां मच्छर जी पियो आहे, असांजे घर ते हमिलो करे मुंहिंजे मुड़ुसु सॼण कुंभर ऐं मुंहिंजे पुटु अमीन कुंभर खे लठियुनि जा वार करे सख़्तु ज़ख़्मी करे छॾियो। वाक़े जो इतला हाला पुलिस खे ॾिनो वियो, पर पुलिस पंहिंजे पटे भाई जी वंगार वंदे असांजी का बि मदद नाहे कई। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।